आवा मास्टर तनी मिजाज में रहा बा। मिजाज रहा बेटा देखो। बार मास्टर अब तक जब से चाहे हिंदी हो चाहे भोजपुरी हो सुने वाले भाई लोग हर एक गीत मर्द और मेहरारू पर ही फिल्मावल गयल। हर एक गीत जितनी सुपर डुपर हिट गीत बाड़ी मर्द मेहरारू प्रेमी प्रेमिका ननद भौजाई का कुछ गीत है जवन की सुपर डुपर हिट है। देखिए ये गीत का भाव कितना सुंदर बा। हमारे नियर लड़का रहे विष्णु भाई, ए विष्णु भाई नियर लड़का रहल और कविता जी नियर कौनो लड़की रहल। प्यार हो गया, प्यार खराब ना है। प्यार जब हो जाला न जिया देला न मर देला। जैसे तावा पर साग कलहारल जाला वही तेरे दिल फूलेला पचकेला फूलेला पचकेला फूलेला पचकेला। प्रेमी मिलल प्रेमिका से प्रेमिका रो के कहे लगल हे जी अब हमहन का रिश्ता ना चल पाई, हमार बियाह तय हो गई बा, शादी कहीं और होई। प्रेमी बेचारा दिल से प्रेम करत रहे। एक कविता रोवे लगल भोकर के कहे अब तू चल जाई। भोकर के रो के कहे लगल का कहले बा। यह कहले बा कि गोरिया अरे जाता रूता हम नहीं रोका, जा ना रोका जा। अरे जाता रूता हमारी काम कईदा तोहरा बिना का जी के करब हम। अरे तोहरा बिना का जी के करब हम। एक कविता तनिका जोहर के इंतजाम कईदा तोहरा बिना
तनिका जहर के इंतजाम कइता। बारे मास्टर है हमारे पुरनिया बाबू लोग बैठल हो, नौजवान साथी भी लोग बैठल हो, लेकिन देखी भोजपुरी कल्लता जी जेकर छठ पूजा पर अपने शरीर के त्याग के परम पिता परमेश्वर के चरण में जाके बस गई। भोजपुरी कल्लता मंगेशकर शारदा सिन्हा जी का गीत गावल रहल। एक कुल गीत का याद हई कमरिया वाला आई हऊ आई कुल खराब हो पारे। शारदा सिन्हा जी परम पिता परमेश्वर स्वर्ग में उच्च स्थान प्रदान करें। शारदा सिन्हा जी गौले रहली, अरे बाबा दिहले टीकवा अरे बाबा दिहले